बता देथन संगवारी मन। हो संगवारी। त संगवारी हो, अपन जवाब ला थोड़ी ध्यान ले मिला लूहू। हमर सवाल जवाब अंक 71 के जोन पहिलइया सवाल रहिस हे, तेन रहिस हे, अत्यधिक क्रियाशील धातु सोडियम अउ पोटेशियम ला कामे सुरक्षित रखे जाथे? अउ संगवारी हो, एकर उत्तर रहिस हे केरोसिन या मिट्टी तेल। अउ संगवारी हो, अउ हमर दूसरइया सवाल रहिस हवय, अंतर्राष्ट्रीय एक दिवसीय क्रिकेट मैच में सबले ज्यादा, यानी कि तीन बार दोहरा शतक लगइया खिलाड़ी के नाव बतावव। संगवारी हो, सवाल जवाब अंक 71 के दूसरइया जवाब रहिस हे रोहित शर्मा। संगवारी हो, हमर तीसरइया सवाल रहिस हवय कि छत्तीसगढ़ी जनउला तीन गोड़ के टेटका मेरेर मेरेर नरियाए, पाछू डहार खुंदे त आघू डहार हड़बड़ाए। एकर सही उत्तर बतावव। अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, ढेकी। संगवारी हो, हमर चौथइया सवाल रहिस हे पाछू अंक म कि छत्तीसगढ़ सरकार के राज्य प्रतीक चिन्ह म कोन से फसल के बाली अंकित हे? अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, धान। अउ संगवारी हो, हमर पचवइया सवाल रहिस हवय कि गोल्डन ग्लोब पुरस्कार कोन से क्षेत्र म दे जाथे? अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, सिनेमा। अउ संगवारी हो, हमर आखिरी सवाल रहिस हवय, वैदिक ग्रंथ म छत्तीसगढ़ के उल्लेख कोन से नाव ले होए हे? अउ एकर सही जवाब हरे संगवारी हो, दक्षिण कौशल। संगवारी हो, आप मन ह जवाब ला अपन मिला डरे होहू। त लिनिमा, अब जिन संगवारी मन ह जवाब पठो हे, ओकर मन के नाम ला घलो जान लेथन। हाँ भाई। है नी? त संगवारी हो, पहिली जान लेथन चार ठन सवाल के सही जवाब देया संगवारी मन के नाम ला। संगवारी मन हवय ग्राम ढोडरी मोहला मानपुर ले महेश कुमार निषाद, रंभा रानी, निखिल, नैतिक, पुष्पांजलि, स्वप्निल निषाद, देवरी भाटापारा ले मुकेश रजक, युवान, हाव्या, तन्नू रजक। संगवारी हो, ये रहिस हे चार सही जवाब देवइया संगवारी मन के नाम। अब जान लेथन पांच ठन सवाल के सही जवाब देवइया संगवारी मन के नाम ला। संगवारी मन हवय बदरा ठाकुर पथरिया ले मीनू मरावी, लता, दर्शिता, रश्मि, अनुराग मरावी, धरदेई सरगांव ले चंदूलाल पटवा, सुनीता, हर्ष, विनीत, क्रिस्टी पटवा। संगवारी हो, ये तो रहिस हे चार सही जवाब अउ पांच सही जवाब पठइया संगवारी मन के नाम। त नीलेश, अब संगवारी मन अगोरा करत होही, जे मन ह छह सही जवाब भेजे हे। हाँ। त ओकरो मन के नाम ला पढ़ देथन। बिल्कुल भाई। त संगवारी हो, छह सही जवाब पठइया संगवारी मन के नाम हे पुरैना छुईखदान ले धर्मेंद्र जंघेल, संतराम लोधी, नागेश्वर जंघेल, साहूकार लोधी मन ह। हसदा नंबर 2 ले कमलेश साहू, जितेंद्र, पायल, लक्ष्मी, गीतांजलि साहू मन ह। लोरमी चचेड़ी ले कमलकांत मरावी, प्रमीला, नेहा, पुष्पराज, ऋषभ मरावी मन ह। भानपुरी ले आत्माराम यादव, सुखदेव विदेशी, होमू, मनेश्वर यादव मन ह। इंदिरा चौक तखतपुर ले मिश्रीलाल विश्वकर्मा, मीरा देवी, विशाल, मानस, गंगा देवी विश्वकर्मा मन ह। सालेभाठा महासमुंद ले जीतू ध्रुव, केवल, छोटी, किरण, खेमू ध्रुव मन ह। भीमखोज तरपोंगी ले संतोष गुप्ता, हितेश, होमेश, लक्ष्मी, प्रतिभा गुप्ता मन ह। स्कूलपारा कोंडापार अभनपुर ले नारायण सेन, पंकज, सरोज, नेहा, पार्वती सेन मन ह। आर्यनगर भिलई ले उत्तम सिंह जंघेल, मोरस, अनिल, अजीत, आयुष, नन्नी जंघेल मन ह। वीरभूमि सोनाखान ले उमेंद्र पैकरा, उर्मी, हंसिका, रुचि, निम्मी पैकरा मन ह। लक्षनपुर ले रामजी साहू, जीवनलाल, निम्मी, शिवम, सतीश, मुकेश साहू मन ह। ग्राम वम्बुडीह बावनकेरा ले डिगेश महिलांग, रमाकांत, चंद्रकांत, कावेरी, साधिका महिलांग मन ह। पहारा अहिवारा ले पोषण बंछोर, चंद्रकिरण, प्रीति, छाया बंछोर मन ह। रोहासी पलारी ले श्याम साहू, युवराज, बिंदु, वर्षा साहू मन ह। मेहेर नगर उमरखेड़ ले अभिजीत गंवाड़कर, सरिता गंवाड़कर मन ह। डोंडी लोहारा बालोद ले देवशंकर तामुरिया, अजय, तुषार, डॉली, पूजा, प्रभा देवी तामुरिया मन ह। महागांव यवतमाल विदर्भ ले संतोष खड़से, विनोद खड़से, डबरापारा सौंगा मगरलोड ले कोमल सेन, तोशन, पिंकी, रीना सेन, ग्राम पुतकी कला कबीरधाम ले हे संगवारी मन ह राधेश्याम पांडे, वीणा, विनय शंकर, नयन पांडे, मचांदूर जिला दुरुग ले अग्नुराम साहू, शांति, लीलाराम, नारायणी, प्रशांत, तोयराज, हुम शिखा साहू, हरमा भोरमदेव ले जीवनलाल साहू, राजबाई, लोकनाथ, वेदिका, जयलाल साहू, बंगला मटिया बालोद ले शिव कुमार अंगारे, अंजनी, त्रयंबिका, लीना, आशुतोष अंगारे, बोड़सरा नैला ले प्रमोद साहू, बीमा, वैभवी, विभूति साहू, सारंगपुरी उमरगांव नगरी ले दीपक साहू, अश्वनी बाई, उमाशंकर, ठामेश्वरी, रागिनी साहू, सहा मालगी ले सुखनंदन चंद्रवंशी, शिवरानी, आकाश, प्रतिभा, पूर्वी, पूनम चंद्रवंशी, चरडोंगरी पिपरिया ले दुर्गाराम साहू, अजय, जय किशन, कुमारी, इंद्रानी, माया साहू, मेचका सोंढूर ले भूपेंद्र नाग, पूर्णिमा, निखिल, तरुणदीप नाग, रानीगांव नगरी ले खिलेश कुमार साहू, चित्रेखा, शुभम, सेजल साहू, डुंडेरा उतई दुरुग ले रमेश साहू, महावीर, रमाकांत, घनश्याम साहू, नेता मटोला मोहला मानपुर ले नंद कुमार साहू, ठाकुर राम, भीष्मदेव, घुमन साहू, राना टोला मोहला मानपुर ले रमेश पटेल, तनिषा, मानसी, यशोदा पटेल, दतरेंगी भाटापारा ले हे संगवारी मन हा नोखेलाल वर्मा, हीरामणि, पारसमणि, पुष्पेंद्र मणि वर्मा मन। अउ इही क्रम म हमर यहू संगवारी मन हे, रिंगनी ले दिनेश वर्मा, करुणा वर्मा, सावतपुर ले ऋषि सेन, रितेश सेन मन हा, खम्हरिया बिलासपुर ले साबित खान, धर्मेंद्र प्रजापति, सावित्री देवी, प्रतीक कुमार मन हा, पोटिया कला दुर्ग ले संजय कुमार साहू, सुजाता साहू, नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत, शारदा, मयंक वर्मा मन हा, कांडे मोहला मानपुर ले रामदयाल साहू, यशोदा, कामिनी, एकमाई साहू मन हा, मीजगांव कुम्हारी ले नरोत्तम दास साहू, रूपा, थनेश, प्रिंस साहू मन हा, कांडे मोहला मानपुर ले रूप सिंह साहू, शैलेद्री, हर्षिता, भानुप्रिया साहू मन हा, बठेना पाटन ले बलकलन वर्मा, अंजनी, ज्योति, यश, पार्थ कश्यप, कौशल, अरविंद वर्मा मन हा, संबलपुर ले एकांत कुमार सोनबोईर, लता, सुभे सोनबोईर मन हा, डुमरटोला मंगचुआ ले भगवानी राम काटे, गोपिका, भावेश, माधुरी देवी काटे मन हा, पथरिया धमधा ले बुद्धूराम साहू, जगौती, खूबचंद, हेमचंद साहू मन हा। ले निमा, अतेक झन संगवारी मन हा हमन ला सही जवाब लिख के अउ ईमेल करके हमन ला भेजिस हवे। हाँ। त अंतस ले सब्बो झन ला धन्यवाद।